ट्रान्सफर जावन नवो पदभार मेळिल्ले अधिकारी। मायकल डिसोजा अतिरिक्त सचिव हावजिंग जीपाड संचालक, निखिल देसाई MD GTDC, प्रसन्न आचार्य दक्षिणेचो अतिरिक्त जिल्लोधिकारी, अरविंद बुगडे हस्तकला संचालक, गोपाळ पार्सेकार पंचायत संचालक, मेघनाथ पोरोब SC OBC फायनान्स MD, आग्नेल AJ फर्नांडीस ST फायनान्स अँड डेव्हलपमेंट MD, डेरिक नेटो ARD जोड सचिव, सुनील मसूरकार अतिरिक्त अर्थ सचिव, राजू गांवस वीज संचालक, वासुदेव शेटये इव्हॅक्यू प्रॉपर्टीचो कस्टोडियन, राजन साताडेकर येरादारी संचालक, प्रशांत शिरोडकार एक्सायजाचो अतिरिक्त कमिशनर, महेश कोरजुवेकर SLAO EDC, जॉन्सन फर्नांडीस कदंबा व्यवस्थापकीय संचालक, आग्नेल फर्नांडीस दक्षिण गोंय ZP CEO, नारायण गाड सेटलमेंट लँड रेकॉर्ड संचालक, अजित पावसकार आरोग्य जोड सचिव, आशुतोष आपटे खंड संचालक, दशरथ रेडकार अतिरिक्त जिल्लोधिकारी उत्तर गोंय, मेघना शेटगांवकार माहिती प्रसिद्धी संचालक, पराग नगरसेकार समाज कल्याण संचालक, वर्षा नाईक संचालक शिक्षण प्रशासन, गौरीश कुटीकार जोड सचिव सार्वत्रिक प्रशासन, ब्रिजेश मणेरीकार स्टेट रजिस्ट्रार नोटरी, शेरू शिरोडकार संजय स्कूल सदस्य सचिव, संतोष कुणेकर लघु बचत लॉटरी संचालक, नीता आमोणकार GDC MD, अरविंद खुटकार अतिरिक्त जिल्लोधिकारी दक्षिण गोंय फोंडे, PP मुरगांवकार खेळा प्राधिकरण संचालक, सगुण वेळी रवींद्र भवन सदस्य सचिव, सुषमा कामत गोवा रिहॅबिलिटेशन बोर्ड सचिव, मारिया डिसोज आरोग्य सेवा प्रशासन संचालक, गौरी शंकवाळकर मुरगांव पालिका CO, महादेव आरोंदेकर अतिरिक्त जिल्लोधिकारी म्हापशा, सरिता मराठे गाडगे कमर्शियल टॅक्स अतिरिक्त संचालक, संगीता राहुल परब उच्च शिक्षण प्रशासन संचालक।